चलो मसाला तो पीस लेने, अब जल्दी से सब्जी छौंक के बना दी है। तरह समय हो गया खाना ना, जबले हम खाना ना बनाए तले बनी ना, पतो ही उतरले मैंने तो कहीं चलो जाए दो, उतरले में तो खाना बनाई है खियाई सुख भोग तो सुख भोग के लगन बा, हमारा कुछ के लगन नहीं खे, ठीक ना। काहे कि तब आइल जे शहरी ना अपना के लगाओ तो हाथवा खिया जी, तब मम्मी जी हमारा के मिक्सर ला दी, मम्मी जी हमरा के एसी ला दी, भत्तर के जरा घर में नहीं खेता हमनी के तो सास से कबो ना कहनी जे, हमनी के तो कबो सास लेना कहनी जे नु, तो हई लिया दिया हो लिया धीरे चुप रे, ए तर दिमाग खराब बेटा, सन सन मार तड़ो का बात होती है, दिमाग खराब कर रख ले बस। खाना बड़ी टप्पा से नहीं आके बढ़ जे खाए खाती, हईसन खाना बनैले बनी, हईसन खाना बनैले बनी, शरम लाज ना लगेला। हम बतावा कहती है हईसन खाना बनला तो हईसन खाना बना और बुझाइबे ना करेला। आय अरे नहीं हां कोनी तू भैंस के गोबर बर नहीं खिचला ले अनवर नहीं खिचला त गोबर नहीं के त मसाला पीसत है। ई बता खाना में ना बने त खा ले भी स, तू काहे बनत माने भौजी अब आ गुल बड़ी अभी नहीं के कि भौजाई हमनी घर में नहीं थी, त भौजाई आइल बड़ी नु, त भौजाई शहरी आइल बड़ी, देहाती नहीं खियाई, तो तू ही तो उतर आई रे कहत इसकी शहरी पतो हमारा की गांव में रोशन नाम हो जाए कि शहरी पतो का करिए बचिया, हमर भाई भटवा दलस नतिया कहत ते दीदिया रे शहरी देखे में भी कि घर के मल काम करे ले, हम वही समझ के बियाह काम नहीं करत अभी सुतले का भाई रे, जा जा चाय लेके गई तो कहते मम्मी जी रुक जाइए अभी 1 घंटा और सुते दी, हम ट्यूशन जाके कहता ना उनका बारे में बड़ाई क लेकिन सही नहीं कि हमार भौजाई उठ के खाना ना बना देले, हम जाइम त खाई में स्कूले जाई, बड़ाई तो हमू गवन तो बतियाते बन सब पूछे त का हो ने हम के माई खाना तर पतो बढ़िया मम्मा को हां बनाते नहीं बिया, अब तो अंदर के हमार जमान में जानता त कितना बनावती का करती है, तो जाके तोरा डाटे बोले के नहीं खे और ने तो कहती है नु हमरा के दाल भात सब्जी ना चाहिए, हमरा के चाहिए, हमरा के का जाने कौन कौन से नए नए मॉडल के खाना के नाम धरती है। देख ले हमारे त खिस बजी तो हम त लड़ जिम त तेहू कहबे कि काहे भौजैया से लड़त है, नारे मतलब है माने नए नहर भाई त माने ये करी हन शहर के ही कुछ को दी त का करबी स, शहर के त का करी जा माने उनकरा के पुलिस बोला थी पुलिस नैहरों में सुख कटली आए जो के सुखे चाहते है कि काटी चल जाए दे, हम जाते हैं खाना बना के जाते हैं गोबर पानी कर देबे, ठीक ना करा अमर हम त उनका से हमारे बारे में कुछ बोल दे त हम त लड़ जाई, सब बात बा तू ही करबू या धरबू, हम त एको काम ना करम उनकर। अरे त का करबे स घर के बाहर भागल ले जीबी स, आई नाम हसाई रे हमर माई, अब का नाम हसाई दुख करा आ नाम ना हसबाबा, हमार त बुझाते नहीं के एगो बेटी टेटी हो गई तो घर के इज्जत रखे स, तू भाई तो घर के इज्जत तुझे उछाड़त है, ठीक ना। तू हमारे का बोला पतोइया के बोले में तो डर लग जाई तहरा का बोली रे हमारे ऊपर चढ़ जाती है, करा हमारा हम त ना करम, एक लोटा पानी मांगे तब चला के फाड़ दे। हां ये दादा ठीक है न कहती है का ना करो करे भनु कले उस कतना कुदत रहे मन लगे त भौजे त हई करवाई भाव करवाई आ भौजे त तमा देली, आय भौजे बे त तमा देली, अरे उठबो हो कनिया आय आवा कम से कितना लकी इंसान बनी, इतना बढ़िया हमके ससुराल मिलल बा, इतना सारा गहना चढ़ल बा, भाई शहर के बाइन तक कुछ भी सब तो फसल बा, इतना बढ़िया बढ़िया कान में के वाव, पहन लिखा पहन ही देता नहीं कहां बा हो पापा के परी का करता हो ये जवा, वाह वाह बड़ी निमन काम करता हूं ना, अच्छा तो पूछ दी माने अच्छा तो लागते बाटे लेकिन तार करना में अच्छा नहीं खेला ठीक बाटे नु का भेल, माने तार माई बाबू ये सिखा के भेजले बाकी जाके ससुरा में 10 बजे ले सुती आ उठबो करिए तो पुट्टी लेके बैठ जी है, लिपस्टिक मार के घर में बैठल सो जे की काम कइले बताई रहो रे, माने काम धंधा नहीं खमे सिखैले तारा, हम खाना ना बनावेलो ना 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 ये हम भी सब काम कइले ही नहीं खियो, खाली सस सर के बैठला से हो जाई तो काम नहीं खइले खाली खाए जाने लू, देखो एकदम हमर माथा गरम बे जान चल के चुपचाप काम करवावा खाना बनवावा, हमार से सब ना होई तो का हो कहीं लगा ले है वाला कहता नहीं कुछ देखत त हमारे बार में आग लग जान जी हो चल के बनावा तब बताओ तो बूढ़ मतारी वो बनावती है, बूढ़ मतारी बनावती है तार लाज नहीं खेलगत हो तोरा ना बनाए चाहिए
हम ही उतरल बनी का कहतन तू ढेर बोलत हूँ जान जाई हमसे घर के काम ना होला, इस हम काम ना करी ना। खाली सुते जाने लू वो के ना जानेला, वो तो पागल आदमी जानेला सुते। ढेर नहीं को बुलात अभी अब फोन लगा के तार नैहरा शिकायत करतन या रुक जा जाई कर लेके बजे तारू सुबेरे सुबेरे सबक सिंगार करे लगत हूँ तार थोथवे देख के कहू जी कि खाना आदमी खाई कितना रो बोलो तनी जी। आ तू नए नए उतरे तारा लाज ला कि कितना हम बोला तनी केवला सही बोलल जाला लाज नहीं खे। ना लाज कहां से रही तार माई बाबू के लाज ना होई त तहारा कहां से लाज रही अब माई बाबू मत जाई ठीक ना, काहे ना जाई बुझा जाते तक तभी ना रोए थी बनी। जातन त अभी मार हमनी के गांव भर में बड़ाई करतन कि कितना निमन पतो हम मिलल बाड़ी हां ये छुछुनर पतो हम मिलल बाड़ी रो कितना बोलो तनी जी, तेरे काहे ना बोल लागत बोले में, काहे के शरम ये लागी सब सिखाई बड़ी मम्मी जी। बाप रे बाप हमार तो लौक जता अपन नहीं खेलौकत बतावा ना उठ के ना झाड़ू लगाओ तो ना बर्तन में जतड़ू ना खाने बनाओ तड़ू ना तो हमसे घर के काम ना होला, तो का होला हमारे तक कबू जिंदगी में नैहर में तो छू के काम ही नहीं करे तो मेरा करी। हां तो ई नहीं है ना भुला जाई खाना आवत रहे, भुला जाई ई नहीं है ना ठीक बाटे नु रुको ना मतरिया के जाके कहत नहीं वो खाना बना के पतो खाती खाना बनावती है लिया के देती है नु तो ओकर के बताओ के रुक जा बनी बताओ हम खाना बनाए खटियल बनी आ तड़ी लो ऐसे ही शहर के पतो है हम लोग के चाहिए, हम खाना बनाए वाली का लौकत नहीं। लेहनवा काट देवे हो लइके कहनी खले के घोसिया रे ई लइकी एक ठोप त नकिया बात नहीं खिसन माना दादा यही पर मार देम दो तीन झाप पढ़े नहीं खे जा पढ़े के नाम पर बुझा तक बाप कर मर ला दादा मर लागत टुए हैं अब पढ़ू नहीं खे जाए त कमो घरवा के नहीं खे करते बतावा जाइला रहे मीटिंग में आदमी तर तैयारी हो के का तब के घास लेहने लगा के तब जाए के बूढ़ को कनियो कनी कहवा चल गइल बे खेते गिरहते जीव ना कना का के एकदम सब कोई रख देले बाटे का करते हो कनिया का जी चाची जी रउआ तो एकदम दूज के चांद हो गइल बनी जी का दूज के चांद हो खबे कनिया काहे ना हां त अब पतो नुआ गइल बिया शहर के तब बनले बनावल मिलता आराम से खा तनी घूमा तनी ना जी का मिलत खाना आए ना हो कनिया असन बात नहीं कनी घास तो चलबू ना जी तनी भियो के से मीटिंग में नु हटुए हां रउआ ना चलम का ना ना नहीं खे जाए पैसा दे दे तनी लेके चल जा भरवा दिहा। ए चाची जी देखे यहाँ जो सीएम साहब आवत हरी एक के चलते कहने के सब कोई के जमा कर दो यही के चलते देखो तनी तर तैयारी हम भई नी वैसे ही तुरंत ही अब हमें लड़की हमारे का इनका भाग गए से कली घास वाले के लेहाने में काट दी और गोते लगा के चल जाता नहीं बुढ़िया हमारे बोरी से एक भिन सरे से उठल बड़ी ना नाश्ता पानी पहले बड़ी गइल बड़ी खेते समझ जाइए चाची जी हम का कही पतो के हम पतो कहतनी हम सास के अपन कहत नहीं कि रवा खाए पिए पर ध्यान दी खा पी के रवा अपन खेत में जाई घूमे फिरे के कहत मना करत टुए ई बताई जीव निक नहीं खेरा चाची जी जाके खेता में चल जातड़ी हैं आवे सब कोई देखे से कहीं से ना कि देखा पतोहिया ढीलले बिया एगो देहात में एगो शहर में ढेर न अंतर बा कनिया ई का कहतनी जी ये तो वैरायटी के खाना मिलेला शहरिया में बाकी का कहत खा मिलता बात बतिया तड़ू उतार के हम अपन घर के बात कहीं त कहीं का सुता रहती है 10 बजे ले 8 बजे ले ओकर बाद उठती है तो चाय मांगती है बेड पर अरे बेड कहती है तो खटिया कहते पता हम खटिया कौन जो बेड कहती है हाँ जो उठती है कहते चाय दी मम्मी जी हमार प्यास लगा चाय बिना और कपार दर्द कर लगे। हेलो तबे चाची ठीक बाड़ू ना ठीक भाई बच्चा मोबाइल में स्विच ऑफ है का पतो ही मिलल यही से नहीं कुआवते गई चल ठीक है बाद में कर ना गइला बच्चा अपन घर के नाली तेल लगावती है खियावती है चटक मटक शहर के स्टाइल बना बना के खाक नहीं खे दरत खाक जी बाबा जी का तो कहती है ना बेडे पे का चाह मांगती है आ खाना पानी मांगती है मांगी ना शहर के ये सब बना के धरत होई तो इनके मांगत है चाची ले ओकर ये बच्चा ई का कहत हम 4 बजे उठ के चूल पानी क के आ ओकरा बाद प्लेट जल दे तो चूल पानी करी की गैस पे बनाई गैस किन के दो ओकरा के ए बबुआ जी हमें चाची जी के कहनी हमू चाची जी के कहनी के चाची जी एगो लड़की के बतावत चाची अब तंची करा ना गइला बच्चा हमर लड़की
लड़की राती के तेल लगावेले उका से गोड़ देब कहले ई सब से हमरा के उम्मीद मत रख जा। लेकिन लड़की छोटू ना झुके न लगतिया जी। अब नाजुक नहीं के चमर चिट हड्डी के ही है, ठीक ना। न तो तब और का? छोट की लड़के ने हवा जैसे तो लगबे करे चमर चिट कर हटे, ठीक ना। कनी अब का कही हमर भाई भटवा दियलस शहर के लिए के बियाह करवा हम तो दियलस। कहता ही रही लेकिन कितना काम करता रही है जी उसवा जी बबुआ जी। करिए त करी हम ए घर में रहिहन त रहिहन ना रे त कह बबू अपन मेरा न उठाव लेके जा बाहर, हमारा बस के बात नहीं है। न तब सोचन कि दोसर बियाह करे त दोहाए ना बेटवा कहई हन। देखा ई के कहत हो कनी है मुंह संभाल के बोला त आज तो ठीक है ना कहता नहीं जी। अब एकर बियाह करे वाला कौन से बात आ गई। मान लेनी एगो बात कहता आजकल खलवाड़िया नु अधिए पर लगे से नु ढेलेट होवे। हां बता बच्चे कैसे बतियाओ तड़ी नहीं अभी कैसे का बात करी कर तड़ी। अच्छा ये बताई तो ठीक है ना कहनी है जी। यो ठीक है कहते कि आओ तो अब दूसरा बतिया। बियाह अगर दोसर बियाह करम त वो एते न कैसे हम करे के ना रखबू रखाई आहो बच्चे तुम दूसर बियाह करेगा तो कनी ना तो दुआ के बाद बतियाओ तड़ी। ए हने लोग के लगन हो घर में दुआ के हमारा घर में दुआ ना देखी तू शराबी मत ठीक नु मत कहो मत कहो। हां जीव न खरा का हमरा भी न बैठ जा जा जेकरा तनी पैसा देवे चाची के के चटक मटक खइले अब बनौलो ही पतो। हां ए बच्चे हम बनैले में दाल भात कलो जी चलो खबे त खा ल पतो के ठिकाना नहीं खे बनावे वाली। हां जेबे तो तार सामने त झोला उगार महाराज तो जी बबुआ जी पुट्टी महाराज होई। हां तंजा घुमले अब चाची के तनी हम न जन घरी मोबाइल में धारे जब अपने द्वार पर आदमी खेदा था तो दूसरा के द्वार पर का करे ना जाए। जी हम का जाए आ जा तनी भीओ के मीटिंग बटुआ देखा हम पहले ले जेता का जावे ना जी हम अभी नहीं खी जाते का है ले अपन न लगावे जाता अपना के बारे में लेके जाइबो। हां तब वो भौजाई के सुख मिलता कितना टोला में कितना पतो उतरल बैसन क्यों कनी के गोड़ के एड़ी ना देखे के मिला ई बिया के आगे में मेकअप पुट्टी लेके बैठ जाती है मारत रहती है आ मुंह उघार देती है केहू आवत त 10 गो बात बोल के जाता टे तनी को हमनी के सुख बाटे आ ना बनाइम जे तब हमनिए के पेटा पहाड़ हो जाई पर खातिर ना बनाइम जे बनाओ तो बनी जाता कैसे काट के खलाती है बुझाता कि बना के भइले बिया बोललो नहीं के सब पड़त का जाने कैसे नेहा बुची गोल भौजाई के एकदम कला बानी जी के हो आही मामा आजी बुची अरे खाना बनावा तनी जी और भौजाइया कहां बड़ी शहरिया अरे भौजाइया के त तू नामे नतलो है भौजी ई कहे जी अब उ घर में कितनो सुतल बाड़ी अभी हां आजी 8-9 सुबह में उठी हन हाँ। आ चाय वो पिहन खाना ना खा के फिर सूत जाली ऐसे करे हां त राज रजावत न रवा सब त का होखो वे न होई बोदे के सब्जी हमर बनाते मतरिया नु हमर मतरिया हाँ। कहत रहे कि ना शहर में के पत्तो है तब नु गांव में के टोला में के मेहरान के मुंह पर करी खा पोता जाई अब ए बचिया और माई के तो हम कहल ही रही के एगो लड़की बिया हमरा नजरी में तर और माई कहते कि ना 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 हम सोचते न कि सब तो गांवे देहात के पत्तो उतारते सन हम उतारम शहर के कि देखिए कन्यावा हम ऐसन पत्तो उतारम न के देखे वाला 10 गो आदमी देखी हन तो हई का देखता ही न बई जा तू देखते न बाऊजा कहनी ना कि ओल कोड़ले रहनी जी बुची दी हाँ। चली लेके आ जान तनी कोई से चली हो देखो तो बैठैले बनी भात हो त आई अभी सब्जी चीरा तनी बनावे के बा मसाला वसाला पीसे के बा अच्छा के हुआ आवत का उतना बड़का में बनैले बानी केहू आवता कि बिया सुकुर लखा खाती है एक थरिया आ तब का बिया बुझाई देखबू तो बुझाइबे ना करी कि एक चम्मच से बेसी खाना खात होई जान ये रामा हो ये ठीक है कहल गेल बाकी सवा में पतर के मौगी हड़िया सोखे आ मोटकिन के त नाम बदल नाम होखेला लेकिन पतर के मौगी मार चापे लीसन चापेले ऐसे तो दहिया में नहीं खिलागत हां जी हमनी के माई के आपको सासू मां बोलूंगी जाओ नौकरानी हो तो नौकरानी जैसा काम करो ऐसे ऐसे बोलती है हां त शहर के नो बिया यही का चलते या कोइसन बिया जी कि अभी तक ले निकलल नहीं के घर में से हमनी के एगो अगेला गो रही जाके बुढ़िया हमनी के 3 बजे 4 बजे जाके दुआरी पर केवाड़ी मार ठुकठुकावे लागे के उठा उठा बहर से जाए खाते हमनी के 3-4 बजे भोर में उठा देत रही जा मैं तो उठावे नहीं के जात सीधे चाय लेके जाती है वो जो हां देखे तो रहो घर में ढेर बढ़ंतरी भइल बा जी ने है बुची काहे के पहले घर में लैट्रिन ना रहे अब तो लैट्रिन हो गई ओकरे चलते तो हो हां तो घर में लैट्रिन हो गई तो अब का करे के बा न तो पहिले बाप हो बाप कोई गोड़वा आता ना हिंदी झरती है नु कि तू पगला जाई सुन के जान जाई हो तब का अच्छा ठीक है बेटे आज न तक कालो करो से भाई के कोरा में फूट गेलो समय किसे बियाह क के
भाई के पता ना हमन के सोचले रही हम कि आइम केनियो से त धौर के हमर भजाई पानी दी खाना दी माथ बानी ई का करी ये करे करे के पड़ता हमन ये जी जवन करम किस्मत में रहेला उहे होला जी बुची जी। कोनी कहां बिया घरवा में अपना घरवा में? हां ओई में बिया ओ पर्दावा वाला में का जो नाम स्वागतम का लिखल कौची लिखल जी? स्वागतम लिखल बा। अच्छा हाँ जान तनी मिला मिला के तनी मनी पढ़ लेही ना। हाँ तनी मनी जा पढ़ जेबू। जाना तनी बुची जी पढ़े जात रही ना हम तो सवाल मास्टर पूछलन जिया जब पढ़े जात रही ना तो मास्टर ना सवाल देले रहन ठीक नु। हाँ। जब याद क के ना गई रही अब मान ला खाना दाना बनावे में भुला गईनी याद ना क के गईनी ना तो मास्टर मलन दू छड़ी हां बकरी चरावे भाग गईनी आ तले पढ़बे ना कईनी। ऐसे नु नहीं पढ़ावत हाँ यही सब मिला मिला के ना जाए रे भौजी, तू पढ़ल लिखल नहीं खू त तू ही ठीक बाड़ू पढ़ल लिखल आके का ना मार काम के गोड़ तोड़ देले बिया काम कर। हाँ जी कने बिया तनी देखी जा ना ओई में सुतल बिया हमार तो कर भी जाए के ओकर से बोले के मने नहीं करत जा तो तोहरो के झाड़ देती है कि ना। पता ना कहाँ बाड़ी लोग खाना एबर ना लेके अली लो एबर इतना लेट होता कल ठीक टाइम पे खाना ले आके दे दिल रहलो एबर इतना लेट होता चाहूं एबर लेट कर लिए लोग आ खानों में लेट कर बहुत कस के भूख लगा हम का करी बुझाते नहीं है कुछ हो आ कल सही टाइम पे शामों के आगुरे खाना आ सुबह में आगुरे आज पता ना काहे का करतड़ी बुढ़िया दिमाग से हमर खराब हो जाता। एगो तो भूठ भर के हमर ननद भी इतना झगड़ा करती है इतना बाप रे बाप लाद जैसे कबो झगड़े करे के ओकरा नहीं खे मिलल कान कहाँ बाड़ी सा लोग तो नहीं किसन के बोली खाना नहीं के बनल का अभी तो का खाना नहीं खे बनल आय खाना बनेबू तब न बनी बिना खाना बनैले बन जाई बताओ। देखिए हम खाना कबो जिंदगी में आज तक से नहीं यार मैं नहीं बने तो इसे ना बनाए खाना नहीं सरत रौरा तहर माई बाबू के पहले न बतावे के चाही तो हमर बेटी फूलवा के रानी ही या कुमला जी कोनो काम कइला पर पापा मर करे ना होला ना हो ना कहले तो शहर के लड़की महाराज बा के सब गुण भी के पक्का भी है यही खातिर धोखा देवे खातिर आय तो का एकदम शहर के लड़की खोजा नहीं शहर के लड़की हम ना जाननी तो हमर घर के काम ना करे ठीक ना न त मना कइले रहती बिया हमर साथ तो साफ हमर तार बाप एकदम से बेईमानी कइले बा बेईमानवा ऐसा नहीं बोलते नहीं बाबू के बोला बू अभी बाबूजी तो बाबूजी कइले बड़ू जाई खाना लेके आई खाना बन गइल बा खाना बनल बा बाकी तोहरा खातिर नहीं खे बनल काहे नहीं के बनल काहे के हाथ गोड़ चलावा खा खुद से ठीक नहीं जा खुद से लेके आई जाके नौकर नहीं के जा बस तो शहर के लेके आइल त खाना त लेके दे वहीं के पड़ी शहर कम नहीं लियाइल बनी बाकी खाना खातिर तोय ना कले त बना के गुलामी क के तर दे हां दहेज दे के आइल बनी फ्री में नहीं खियाइल दहेज दहेज तो सब लेके आवेला के अभी ना दहेज के आवेला अच्छा दुनिया पर दहेज लेके आवेलू तू ही दहेज ना दिया त कैसे करत रहनी जा बिना दहेज के बियाह ना करो तोय रहल खाना के तोय रहल तू और बाबू हमरा से ना बनी देखी ना कइले बानी ना करम हां ना कइले ना करबो न त अपने से खा आ जाए भूखे मर हमरा कोनो काहे के भूखे मरी ले के दी खाना तब खाई ये रा मामा आहो कने ये कुछ साथ साथे बोला ताड़ू रौरा के जी काहे गोते दे गोड़ नहीं खेला के बुद्धि ना नहीं खे बुद्धि जी नहीं खे कहां से बुद्धि रौरा कहां भूल भटकल का डाउरी घर ना हो दे दीदी लगे दीदी लगे दीदी है सन होइसन कैसन दीदी रहेली जा हम लोग ने पातर पातर शहर में बेटी बियार और पतो ठीक के कहता कि बनल बाप के बिगड़ल बेटे रौरे बानी बनल बाप के बिगड़ल बेटी देखो हमारे से जवान चलो तो चला बाकी हमारे गांव घर से मत चलाओ ठीक ना रौरे सुनवाल चाहता नहीं तो सुनी बोलावा तनी गांव बटरो तनी रौरा सुनो ना हम बोटोरे को नहीं आए ऐसन बात कैसे आगुली है नहीं के पेट भरत नु अपन भत्तर के बोलावा आ चल जा भत्तर संग बाहर से हां वो हम चल जाई वो हम मंजूर बा लेकिन हे जाना बचिया इतना अरे भाई का बात है रौरा रौरा घर के मैटर ना हो हमारे बसा दे बना दे गांव घर के बोलावा तड़ी ये कुल सुनवाए खातिर तो सुनी जा यही करे खातिर गति करवा खातिर हमरा के बोलैले रही चाची जी हम जानती ना कितना लोलार है तो और दुआर पर थूका तकले ना आईती तब देख कर थूके हमर द्वार पर ना न तो कनिया हो इतना बोला के होता रखे हैं लागत तो बाटे लागत माने हमर घर का नहीं रहुआ ना नो ए जतनी जी आ बैठ कनिया काहे जा का शर्म लाज नहीं खे आए ना मर शर्म लाज नहीं खे नु त काम करता बाप भाई
बियाह भइल बा बियाह ऐसे ना भइल बा, जाए। शादी में मूंग दरबू हो। ना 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 करब रौरा सब काहे खातिर बन जाए रौरा सब अरे करबे ना करबे अरे नहीं है खोजो तू खा ले हमरा के दे दे खाए का और बाकी चुली में पानी लेके डाल दे। जा खाना हाँ। लेके खाना मत दिए तू देखा था ना। नौकर जानी के दिन मुंह में बसल डाल हां दे, मुंह में नौकर बसल बा नौकर में 10 वाली मुंह नौकर बसल बा देखा था खाना खाए के लाऊ जता बना मुंह हमार मुंह करम ना अरे नहीं ये सही बच्चा बच्चा करते रही करे दे ओकर भूख लगे त खूब करे बना ना के करो दे। घर में बन लेके आई जा खाना अच्छा हमरा तू के चिंता मत कर ले खाना लेके आई जा बैठल चिंता मत बानी। करो